जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आशा करत हँव आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया है। और आज हे 27 जनवरी, सुबह के 9:45 बज चुके हैं और हमन स्टेशन में हन, दुर्ग के, दुर्ग जंक्शन। दुर्ग जंक्शन है। और मैं दीदी यहाँ से ना 16 तारीख का आ हूँ, 16 जनवरी ना मम्मी, 16 जनवरी को आ हूँ। और वो दिन से वीडियो नहीं बना हूँ, बनाए रहे हूँ वीडियो, पता है डिलीट हो गई वीडियो मन। मैं हा ये गैलरी खाली करत रहे हूँ ना, तो बहुत सारा वीडियो डिलीट हो गई। हावे वीडियो तेला नहीं डाले हूँ मैं हा, बहुत सारा ला तो नहीं डाले हूँ। अभी ये जात हन ना घूमे ला, भाई के पास जात हन, भाई के पास। तो वीडियो बनाऊँ, अब ट्रेन में रहबो तब वीडियो बनाबो। अभी हमर ट्रेन ह अभी 1 घंटा लेट है, 1 घंटा, 9:40 को रही है ट्रेन हा, लेकिन अभी ना, के बोली मम्मी, 10 बज के 20 मिनट बोले, अब लेके ना वहाँ 10:45 तक होही वो लगत है मोला, काबर अभी वो ना ट्रेन ह रायपुर नहीं पहुँचे है। रायपुर से ही यहाँ से 1 घंटा के रास्ता है, तो अभी टाइम लगही। हम तब तक टाइम पास करबो। हमर बैग मन भी ये दे, हमर बैग पलटी मार के संगवारी हो, हमन ला भूख लगी। अब खाए हैं, दो ठो पूरी खा हो, हदे मन ह बघारे भात खाई के जीरा फ्राई। अब मैं खाए नहीं हूँ, जल्दी चल, ट्रेन ह लेट हो, आज ही ऐसे करत है। तो देखो। ये अभी ओकरा कैसे करत रहे? 5 मिनट बचे, चल के। 5 मिनट बचे कि ना, ओकर जल्दी जल्दी बुलाओ। नहीं देखे रहूँ मैं, हाँ, अभी मोबाइल में देखा हूँ ट्रेन है कहाँ पे ऐसे करके, तब फिर पता चलिस हे कि अभी उरकुरा में ही है ऐसे करके, तब करे वैसे। ठीक, अब मैं ही कपड़ा पहनी हूँ, हल्का फुल्का अच्छा लगे ऐसे करके। और ठंडी है, घूमे नहीं जाथन, काम है तो जाथन, एकदम जरूरी काम है। पिछले बार गए रहे, वापस आ गए रहे वर्धा से, हमन वर्धा जंक्शन में गए हैं, भाई ले गेल इसे, ओकर बाद फिर चले गए हमन ओकर घर, ओकर बाद फिर वहाँ से वापस ना ट्रेन में बैठत रहे ना, ट्रेन में बैठे तब फिर कैसे बोलते, ट्रेन इतना भीड़ है, उतरो करके, तो उतर गए हमन। फिर वहाँ से हमन और कहीं जाना है वर्धा से, लेकिन हमन नहीं गए। तो इस बार अब कंफर्म ट्रेन है, मतलब बुक है तो नहीं लगे। हाँ, 10:30, 10:45 को गे रहे ना। बाम नहीं मिलिस का कोनो? घरे नहीं बुला के। कते करवा? तो मालगाड़ी जात हे। ये हमर बैग, ये मम्मी इधर, और ये देखो मालगाड़ी। और ये मुसलमान मन के बैग है, वो पार हवे, वो वाले ट्रेन में ना, वो मन ही डाले, इसने पार्सल करत रहिस बैग लेकर ना। तो हमन देखा था ना, वो देखो खड़े हुए, वो देख, यही सब ला लइस हे। नहीं पता कहाँ जात हे मन, कोन हे ते। ये है अंबिकापुर जात हे ट्रेन, शहडोल अंबिकापुर। तो संगवारी हो, अरे बज चुके हैं 11:45 और हमन ट्रेन में तो चढ़ गए हैं, बहुत टाइम हो चुके हैं और अभी सोने वाला हूँ मैं। देखो, मैं बिस्तर रेडी कर चुके हूँ मैं। पता नहीं हम आज जात हुए कि नहीं जात हुए। अब से डेली ब्लॉग ही कंटिन्यू वीडियो डाले की कोशिश करूँ मैं। हाँ, अगर बहुत दिन हो गए वीडियो नहीं डाले हूँ, अब सोचत हूँ वीडियो डालो ऐसे करके तो डालूँ। और मैं अंगूठी अंगूठी सब ला निकाल दूँ, चूड़ी बस पहने हूँ। और अभी पता नहीं कब तक पहुँचबो, अभी तो हमारा 4:30 बजे के बता है पहुँचे के। बहुत दूर है यहाँ से, हम सुबह से निकले हैं, 9 बजे से घर से निकले हैं, उतना टाइम से अभी तक हमन सफ़र करते हैं। अब 5 बजे तक पहुँचबो शायद घर, और ओकर बाद फिर 2-3 घंटा बाद फिर कंटिन्यू हमर ट्रेन है, या फिर शायद इच ट्रेन में हमन ला जाना है, ये पता नहीं, हमन भाई बताही। वैसे चलत ना ठंडा ठंडा लगत। चलो मैं बाद में मिलता हूँ, ठीक? जाम भी है, जाम खाऊँ। तो संगवारी हो, शाम हो चुके हैं, शाम के 7 बज चुके हैं। हाँ, बैठे हूँ ऊपर वाले स्लीपर में। उल्टा तरफ मुंह करे, ए डहन मुंह करना है इसका। पैर रखे के जगह में मैं सर रखा थोड़ा। और अभी तो खाना खा लिए ना, मम्मी नीचे वाले में, भाई एकर बाद वाले में, एक तो अउ ये ओकर बाद वाले में गया। नींद तो बहुत आत हे, लेकिन नींद उड़ गई। ट्रेन में एकदम चलत रहिथे ना, ट्रेन हिलत रहिथे ना ऐसे से, तो नींद नहीं आए। मोला तो इसने में उल्टी उल्टी लगत रहिस, अभी थोड़ा ठीक लगत। हाँ, एतिक मन पूरा सोए, ऐसे जितना है ना पूरा सब के सब सोए, बस ना ऐसे डबल वाले ही ना तीन मन बस देखत थे, और फैमिली वाले ऐसे। हमन रात को उतरबो, रात को 2 बजे, 1 या 2 बजे हमन उतरबो, जहाँ जाना रहिस वहाँ। और वर्धा से तो हमन बहुत टाइम से हो गए निकले हैं, तो पता नहीं 4 घंटा हो गया हमन निकले। हमन 4 बजे से निकले हैं वहाँ से और अभी 7 बज चुके हैं, मतलब 3-4 घंटा हो गई। एकर आगे अभी जाबो तो हमन ला, अउ बचे अभी पूरा, अभी तो 7 बजे, 7 बजे ही अभी। अभी एकर बाद 6-7 घंटा के रास्ता अउ हे, फिर वहाँ से 1 घंटा के रास्ता अउ हे शायद। हालत खराब है। फिर हमन ला वहाँ 5 घंटा, 6 घंटा के काम है, ओकर बाद फिर वहाँ से जाबो, फिर वहाँ से हमन परसों हमन घर आबो। थकान, एकदम थकान। मम्मी सो गई शायद, हमन सब खा ले हन, खाना वाना पैक करके ला रहे हैं, मतलब। एकर मन के चिल्लाई तो ना नींद उड़ जाई इसे। और खाना पैक करके ला रहे हैं, रोटी भी बना रहे हैं, मतलब पूरी, चावल, सब्जी और दूसरा खाए, सूखा सूखा खाए के ला रहे हैं। ओला पहले खा ले, ओकर बाद में पके वाले खाहूँ। और अभी कोई जंक्शन हरे जो रुके है अभी। और अब डेली वीडियो ही संगवारी हो, तो मैं बहुत दिन हो गए वीडियो नहीं डाले हूँ, तो अब लगत है कि वीडियो डालूँ। एक तो ना बहुत बिजी बिजी चलत है, क्लास जा, क्लास से आ, सिलाई कर, और सिलाई कर के बाद फिर शाम के खाना बनाए के टाइम, मतलब इतना हड़बड़ी हो जाथे ना। मैं सुबह 9 बजे तक मोर काम खत्म करथों, 9 बजे से मैं है ना सिलाई करथों, एक ठो ब्लाउज सीथों मैं मोर क्लास जात तक से। वहाँ से आथों, 1 घंटा आराम करथों और फिर 6 बजे के बाद ना मैं फिर मतलब सिलाई का स्टार्ट करथों, मतलब तुरपाई उरपाई जो भी करना रहथे, बटन वटन लगाए के, तो वो सब काम ला करथों। और खाना बनात बनात फिर अगला दिन फिर वही रहथे, मतलब शाम को दिन ही ना खाना वाना बनाबो, खाबो, ओकर बाद फिर सोबो। फिर अगला दिन फिर वही डेली रूटीन वाले। तो ऐसे एकदम थकान थकान हो जाथे हड़बड़ी में। और मोर बाल मन ला देखो कैसे, सुबह के हमन इसने के इसने और सोथन, बस खाथन, सोथन, खाथन बस। एकदम जंक्शन है ना, तो अभी काँव काँव आ जात। चलो, मैं बाद में मिलती हूँ, अगर हो सके तो बीच में और वीडियो बनाऊँ, नहीं हुई ना तो सीधा वहाँ पहुँचे के बाद वीडियो बनाऊँ। कब मुश्किल हो जाथे वीडियो बना पाना, लाइट जलत है ना, तो ओकर वजह से वीडियो बना लेथों, वरना वीडियो नहीं बना पाथों। और अभी ज़्यादा दिन बचे नहीं है शादी का, तो बहुत मुश्किल होथे, कैसे कैसे करो होथे। इतना हड़बड़ी हो गई ना, 2 महीना कब, मतलब 1.5-2 महीने कैसे निकल गया, इतना पता नहीं चलिस। अभी बचे कुछ दिन है और कैसे निकले पता नहीं। ये तो फरवरी लग जी, 3-4 दिन के बाद गए। तो ठीक, और वीडियो सब देर भी हो सकथे, काबर अपलोड करे में नेटवर्क के दिक्कत बहुत ज़्यादा है, नेट नहीं चल पाथे। और मैं चाहत हूँ वहाँ नेट चले कि नहीं चले पता नहीं, अगर हो सके तो मैं तुरंत वीडियो अपलोड होही मोर, वरना थोड़ा देर हो सकत है वीडियो लाए में, 1-2 दिन के भी, या तो तुरंत भी हो सकथे, कुछ गारंटी नहीं है। तो ठीक है, अभी के लिए बाय बाय, बाद में मिलता हूँ मैं वहाँ पहुँचे के बाद, या तो बीच में और कहीं, ठीक। भीड़ है। भाई देखो कैसे जा रही। अब भीड़ ला देख, मम्मी ये देख। अमावस्या एकादशी। पूजा तो थक गया ना मम्मी, भूख लागत हे, 10 बज चुके हैं। इतना गर्मी ना। वो दे अंबिका भोजन मिल। हाँ, इतना गर्मी लगत हे ना, पूछो मत। और मंदिर फिर जाबो, भाई गे, ओकर बाद फिर ना वो आही तब जाबो त्र्यंबकेश्वर मंदिर। एकर बाद शिरडी नहीं जान हमन ह, वहाँ नहीं जान। फोटो तो अलाउड नहीं होही। भाई, अब पैसा नहीं लगा तो पैसा नहीं दे। है ना, फूल ह कितना सुंदर दिखत हे। और भाई उधर चलत हे, हमन जाथन दर्शन करे ला। मोबाइल अलाउड नहीं है, है ना? कहीं भी जाथन तो एला करथन। उत्सव है, देखना। टीवी में देखे के, टीवी में देखे। लाइन लगे। देखो, हमन यही पास आए हन दर्शन करके, इतना भीड़ ना, 3 घंटा बाद हमन निकले हन। देखो, ये हरे, ये इधर, ये ऐसे। अरे देखो, मराठी है। मम्मी, ये देखो प्रसाद। हाथ में कर। बहुत ज़्यादा थक गए हैं एकदम। 3 घंटा खड़े खड़े, खाए भी नहीं हन। के बजे खाबो? 1 बज गए। हमर ट्रेन भी आही तहन ना मम्मी शाम को। और भाई अभी वो अंदर में अभी तक निकले नहीं है, बहुत टाइम लगही ओला, बहुत दूर में है। आ जाइए अभी पंडित। पानी पिलो। ना ना, बिलवी बिलवी दिखत हे। लेकिन अभी सुकून मिलिस यहाँ पे बैठे हैं तो। अब अच्छा से तैयार करे रहिस ना मम्मी, फूल वूल में सजाए रहिस। उतना टाइम से ना, मतलब नहात रहिस 3 घंटा। दर्पण में ओकर फोटो नहीं देखा? देखा, 3 घंटा में मतलब ओला नहाइस हे, धोवाइस हे, हर चीज करिस हे, खवाइस भी, ओला भोग वोग चढ़ाइस हे, सजाइस भी हे पूरा। तो टाइम अब हमारी ट्रेन शाम को बैठबो, खाबो, वो तो भाई भी आ जाए। तो संगवारी हमन आ चुके हैं अभी स्टेशन में और बहुत ज़्यादा भीड़ है। हमन यहीं पे बैठे हैं और अभी बज चुके हैं 5, 1 घंटा बाद हमारा ट्रेन आने वाला है। 1 घंटा बाद हमारा ट्रेन आने वाला है 6:30 बजे और हमन जाबो। और नाइट में ट्रेन रहिस ना, ट्रेन ला कैंसिल करिस हे भाई ह और जल्दी से मतलब ना दूसरा ट्रेन ला बुक करिस हे। तो अब जाबो आराम से, सोबो ना तब नींद पूरा नहीं होय ना, नींद नींद लगत हे। तो नींद पूरा होही ना तब अच्छा लगही। और बहुत ज़्यादा शोर शराबा और लइका परेशान कर डरे हे। एक करिक भी शांत से नहीं है, ओकर मम्मी मन ह सो हे और वो परेशान करके रख दे पूरा। तो चलो हमन ट्रेन में बैठबो तब मिलते हैं। तो संगवारी हो, मैं कल से निकले रहूँ 6:30 बजे से शाम से, और अभी मैं पहुँच चुकी हूँ घर। अभी जस्ट आए हैं 2:30 बजे, और अभी बजे 3, और खाना वाना खाए हैं जस्ट नहा वहा के। चाची बना के रखे रहिस आज तक से, पापा बोल के गे रहिस हे ना कि ओमन आथे खाना बना देवे ऐसे करके, तो चाची बना के रखे रहिस हे, तो अभी जस्ट खाए हन हमन ह। और मम्मी और भाई अभी खात हे, और मैं खा के जस्ट आराम करहूँ। फिर मोला शाम को सिलाई करना है, सिलाई करहूँ। और बहुत सारा कपड़ा भी है धोए के, जो आगे हन तो धोए नहीं रहेन, गीला गीला इसी रख दे रहेन, तो गीला रहिस ना उतना ला धोइस हे, और बाकी सूखा है ना ते मन ला ना अउ धोए लगही, तो ओला कल नल चलही ना सुबह, तब मैं ह धोहूँ। और हालत ख़राब होगे इतना दूर के सफ़र। और मेन बात, बस वाले सबसे ज़्यादा कंझट लगिस, बस में आना, बस सूट नहीं करे, तो वहाँ से भी बस में आए हन, त्र्यंबकेश्वर गे रहेन त वहाँ से नासिक बस स्टैंड तक, मतलब रेलवे स्टेशन तक बस से आए हन ना। और यहाँ भी दुर्ग से उतरे हन, फिर ई रिक्शा में बस स्टैंड गेन, बस स्टैंड से ना फिर वहाँ से यहाँ आए हन बस में। हालत ख़राब होगिस, बस सबसे ज़्यादा दिक्कत करथे। तो संगवारी हो, वीडियो के एंडिंग करहूँ। पापा पता नहीं कहाँ गे हे, आए नहीं है। वो पापा कहीं जाने वाला रहिस हे 2-3 दिन के लिए बाहर, गे हे कि नहीं गे हे पता नहीं। सुबह ही निकलिस होही शायद, ताला बंद रहिस हे। तो मैं वीडियो के एंडिंग करत हूँ और अभी वीडियो कंटिन्यू डालहूँ मैं हा, जो भी रही ना, वो डालहूँ। एक दो दिन भले गैप होही, लेकिन डालहूँ। और अभी के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।